आंटी, देख लो, यो घर है और छोरी के माँ है कोनी, लेकिन सारा काम काज में बढ़िया है और संस्कारी है। अमित, वा बात बता दी थी ना? हाँ नरसिंह जी, मैंने बता दी। छोरी थोड़ी सांवली है, बताई थी मैंने आपसे। तो के हो गया? रंग तो दो ही होए हैं दुनिया में, काला के भूरा। मेरा छोरा भी तो सांवला है। कोई दिक्कत कोनी जी। बात तो ठीक है जी आपकी, रंग तो दो ही हो, के भूरा के काला, फिर बालक के गुण देखे जाया करें। या बात तो आप सही कहो हो। आजकल इसे बालक मिले कड़े सै जिनमें संस्कार सै, बेरा नी किन पैड़ियां पे चाल पड़े। मैं तो खुद नै बहुत भाग्यशाली समझूं जे मन्नै इसे बालक मिले। ये तो आपका बड़प्पन है जी, ना तो आजकल बालक नै देखते हैं, नू कह दे हैं सांवला है, काला है, हम कोन्या करते। 70 ढाल की बात खड़ी हो ज्या आके। फिर आपके विचार अच्छे हैं जी। एक बार छोरी नै निगाह में तै काढ ल्यो आप भी। हाँ, हाँ, हम भी नुए चाहवां थे, छोरी नै बुला लो जी एक बार। अरे एक चीज तै बिल्कुल निश्चिंत रहियो, क्योंकि रिश्ता मैं करवाण लग रहा हूँ, एक नंबर का मिलेगा। हाँ बेटा, हमनै तेरे पर पूरा पूरा विश्वास है, जदे आज हम आड़ै बैठे हैं। पूनम, लिया बेटा चा। लिया बेटा, लिया। लो जी, चाय लो। लो। के कहो थे, सांवली? लो, चाय बस। या तो काली सै, इसनै सांवली कौन बता देवे? तो जी, अरे, तो आराम तै बात कर लें, ये चिल्ला क्यों रहे हो आप? आराम तै बात कोनी करनी, न्यू बता, यो ही रिश्ता था के म्हारे खातर? मेरा छोरा नौकरी लाग रहा सै, थमनै तो मेरे छोरे की कती माटी पलीत करवा दी। अर न्यू बता, कितने के रुपये खाए सै इनतै? देखो जी, रुपये रुपये वाली कोई बात कोनी, मैं तो नू चाहूँ किसी का घर बस जाए। अर जी, अभी तक तो आप नू कहो थे रंग तो दो ही होवे हैं। रंग तो दो ही होवे सै, पर यो तो कती उल्टा तवा सै। गाम राम में मेरी बेइज्जती कराओगा के? के कहेंगे लोग? देखो जी, रिश्ता मत ठुकराओ, कई रिश्ते छूट लिए मेरे। मेरी छोरी खुशी खातर जो भी मन्नै करना पड़ेगा ना, वो सारे समाधान करूंगा इसके। के कर द्योगे, इसनै भूरी कर द्योगे? ये तो जी परमात्मा की देन है, किसा रंग दे दे, म्हारा हाथ में थोड़ा है। इब इसके कर्म में यो है, इसतै यो रंग दे दिया, इसमें इसका बिचारी का के दोष? मेरा गजिया, बात तो बनाओ मत, मन्नै तो थारी बात कती पसंद नहीं आ रही। चल बेटा, चलांगे, चल। हाथ जोड़ूं हूँ जी, नू रिश्ता ठुकरा के मत जाओ। के कहेंगे तड़के गली आले, अक रिश्ता छोड़ गए वे? अच्छा, और हमनै गली आले के कहेंगे? या ही लिखी थी कर्मां में। इसे बात का डर था जी। समाज क्यों नहीं सोचता इस चीज नै? अक रंग किसे का हाथ में हो, कोई ना चाहता अक उसकी बेइज्जती हो बार बार। सारी सुविधा कर दोगे? चलो, आप इतनी नाड़ झुकाओ हो तो थोड़ा सा आराम लगा देवांगी। न्यू है, थम अपनी छोरी नै बरतण का सारा सामान देओगे तो इसे नै सुविधा होवेगी। एसी दोगे तो थारी ये छोरी ठंडक में सोवेगी, अर गाड़ी दोगे तो गाम में हांडण की टाल मार देगी। अर जी, और तो मैं के कहूँ, बारात आवेगी, खाली हाथ तो के जावेगी, चांदी का एक एक सिक्का दे दियो। न्यू है, थारा भी मान सम्मान रह जाएगा और म्हारा भी रह जाएगा। उस चीज की आप चिंता मन्या करो जी, मन्नै भी मेरी छोरी की सोच सै, थारी सारी ख्वाहिश पूरी कर दूंगा। जो आप कहो सो ना, उस तै किमे न किमे 21 करूंगा। अच्छी बात सै, न्यू तो बेटी बहुत सोहनी सै, चिंता ना करो आप। चल बेटा। आप भी चिंता मन्या करो जी, जो चाहोगे ना वही, उसा ए ब्याह कर दूंगा मैं भी। ठीक सै जी, उम्मीद पे खरे उतरियो। खरे उतरांगे जी, बिल्कुल उम्मीद। चल बेटा। ठीक सै जी, राम राम। जी, राम राम। ठीक है अमित। ठीक है, चलो। आजा बेटा। ठीक है। ठीक। तेरा दिमाग खराब सै के? चुप हो जा। बाबू। हाँ बेटा। थमने क्यों इस रिश्ते की हाँ भरी? वे तो शकल ते लालची दिखे है, अर उनने जो जो डिमांड करी, थमने सब कही की हाँ भर दी। तो के बात होगी बेटा, या समाज की रीत है। और फिर मैं उनके खातर थोड़ा ही दूं, किमे दूं, वो तेरी खुशी खातर दूं। ठीक सै, मानूं हूँ वो लालची है थोड़े, फिर तन्ने तो खुश रखेंगे उठे। बाबू, तेरी बेटी तेरे पे इतनी बोझ होगी? बोझ कोन्या बेटा, बेटी कदे किसे घर नै खटियाई रही, कदे किसे का? ब्याह तो बेटा करना ही था। एक बात बता बाबू, अपनी सारी जिंदगी भर की कमाई मेरे ही दहेज में दे देगा के? मेरे तो भाई भी कोन्या, तेरा बुढ़ापा का सहारा कौन बनेगा? तो बेटा, मैंने सारी जिंदगी कमाया, वो इसे दिन खातर तो कमाया था। मेरा के है? और मन्ने चाहिए भी के, दो रोटी वो मन्ने मिल ए जाएंगी। तू चिंता मन्ने कर, तू खुश रह बस। बाबू, तन्ने लागे है कि वे मन्ने जिंदगी भर खुश राख लेंगे? जिस हिसाब से वे नखरे कर रहे थे ना, मन्ने तो लागता कोनी। तो किमे बात कोनी बेटा, तू चिंता मन्ने करे, वो दाऊ खुश रखेंगे और फिर मैं बैठा हूँ नहीं बस। बाबू, जब मेरे कर्मां में ये सब ना है, तो तुम क्यों ठाड़ते? क्यों कोनी तेरे कर्मां में? तेरा के कसूर है इसमें? बस तू चिंता मन्ने कर, ठीक? हाँ, मैं ब्याह की तैयारी करूँ हूँ, तू दाऊ खुश रहोगी, देखिए मेरे लाल, ठीक सै? जा कर ले काम बेटा। जरा सी लागे लोगां की, मुंह पाड़ के खड़े हो जा, नौकरी लाग रहे। रंग दिख गया, छोरी काली है, इसमें के जी कोन्या? समाज इसा हो रहा, सोच इसी हो रही है लोगां की। ना, दहेज सै, इब दहेज दे दूंगा तो इसका रंग साफ हो जाएगा, इनके कोई ताने ना मारेगा। वाह रे दुनिया तेरी रीत। थक गया आज तो। माँ, तू मन्ने बस नू बता दे, वो रिश्ते की हाँ क्यां तै करके आई? तू उड़ै तै बात टालण लागी थी मेरी। तो के गलत कर दिया? सही करके आई हूँ बेटा, मैं जो करके आई हूँ। तू समझता क्यां तै कोनी इस बात ने? के सही करके आई है? तन्ने तो समाज की बात झूठी कर दी। अरे वो नू कहा करते, सुथरा बालक का भूंडी बहू आवे है, और भूंडा बालक का सुथरी बहू आवे, तन्ने तो वो भी रासा कर दिया। बेटा, इस बात ने छोड़ दे, काला भूरा किमे ना होंदा। तन्ने देख्या कोनी, ठाडा घर भर रहा था और जमीन भी पाओगी उनके, कौन सा बरतनिया? तू ए तो राज करेगा बेटा। इस राज के चक्कर में है ना, तू मेरी बेइज्जती करवाओगी माँ। किते बाहर ले जाण जोगा भी कोनी इसने, बेइज्जती महसूस होगी। ओहो, तन्ने वहां हांडाणी भी जरूरी सै के? घर ने बैठ के बर्तन भांडे मांज लेगी। अच्छा, तो बात पक्की कर आई है? हाँ, तो करी आई फेर। करी आई ते फेर, कती शर्म ना आती के? म्हारा बाबू ही मरया है, तन्ने क्यूं तिक्के बजा दिए? घणी दादी होगी। बड्डा बेटा पूछा ने, बहू पूछी ने, कोई मामा फूफा पूछा ने, एकली टांग के इसने लेगी, रिश्ता पक्का कर आई, मर गए सारे हम। ए भाभी, तू तो बिराणी जाई आ रही सै, मैं तो पेट पाड़ के जाम राख्या हूँ इन्ने, मेरी मन की ना बूझी। एक बार देख तो ले, किसी गेल रिश्ता पक्का करके आई है मेरा। मैं तन्ने कहूँ देवर, बेशक म्हारी बूझ ना करती हो, मन्ने कड़े देखण देगी या, पर कोई इसी आणी चाहिए जो तेरी पांख सी पाड़ दे। जब समझ में आओगा बहू चीज के हो। तेरी खिंडी खिंडी हांडेगी, और क्यों बूझ करूं मैं तै? मेरी तो तन्ने इस घर में ल्याई ना, वो दिन माटी कूटती थी। मेरा कद मान रखा बड्डी बहू का इस घर में तन्ने? तू नरी माटी कुटवाण की रह रही सै। क्या और तेरे में किसा के? क्या दो मुट्ठी हाड़ ले रही सै, एक मारूंगी रैपटा, तू जाओगी अपने बाहर। तू तो है ना काटड़ा सी, तन्ने क्या कर दिया? उठ मट्टी लायक रह तू, मैं बसा तो रही हूँ अपना। तन्ने के बसाया सै? मेरे छोरे न्यारा लेके पड़ गई तू, शर्म को आंदी तन्ने? देही का घमंड करे, के organ बेचेगी इसके या? मैं तो देही का घमंड नुए करूंगी, तू बता, तू क्या का घमंड करेगी? बैल बुद्धि है तू एक नंबर की, लुगाइयां में भर्ती को ना होंदी, सुन्ना सांड सै तू। रहण दे मन्ने जो सूं मैं, और तू के सै? और देख लिए, इसकी बात में चाले ना, नाश करेगी एक दिन तेरा, एक किस्से की कोन्या। नाश होगा, मेरे छोरे का होगा। तेरा के जाओगा? तू बता। मेरा ब्याह यार इस ढूंढ में। हाँ, मैं तो किमे लागती ए कोनी, किमे लागू और ने तो मेरी सेवा कर तू। तेरी सेवा करूं? हाँ, तेरी के हड़ पट रहा तेरा? कदे मीठा बोल रखा तेरा मेरे गेली? क्या की सेवा करूं तेरी? हाँ, तेरे आगे चाशनी घोल दूं सारी मैं। एक कमरड़े में आंदे न्यारी गेरी थी, तेरा नू शर्म ना आती? अब तू तो पूरा घर में कब्जा कर रही है। शुक्र मान, तन्ने यो एक कमरा मिल रहा सै, ना तो यो भी ना मिला। क्या तो ना मिलेगा? इस तरह के कर्म ना कर रखे तन्ने। अपना पीहर तै ना ल्याई, ब्याही तू आ रही है, ब्याही मैं आ रही हूँ, आधा लेट आ गई मैं। उस दिन देखा ही यो पूरा घर दिखा ना, सारा मेरे नाम सै। चाहूं ने 1 मिनट में भांडे ठुआ दूंगी। ना स्टे लगवाओ इस ढूंढ पे तू। दूर हट जा, ऐसा स्टे लगाने वाली, बड़ जा अपने कमरे में। बड़ जा कमरे में, ना जा, चल, खोले, चल दी करते। मैं नू कहूँ, मैं किसे दिन सर खोल दूंगी तेरा, कदे खोई फिरती हो। खोलिए, हाँ? खोलिए। चली जा ते। चली जा। हांडी किते की। तेरा नाथ कट गया, चली जा। चूल्हा खा लिया। मैं ऊपर ले, ले। आई सै बड़ी। ये तो जान है। ये तो जान है, बेशरम किते की। फोड़ेगी तेरा सिर बढ़िया। फोड़न दे, मैं देख लूंगी। बोले घणी सै। माँ ने मैं सुबह का तीन बार टोक लिया। क्या तै? क्या तै के? उरे पड़ी रह, परे न जाके काम हाथ बटवा लेने। क्यों? तेरी माँ की नौकरानी हूँ के मैं? हैं, बिना तनख्वाह की? अगर उसका जी करेगा जब वा ताड़ देगी, और उसका जी करेगा जब वा बुला लेगी, और मैं जाके बावली बुच्चा की ढाल उड़ै भांडे मांजण लाग जाएंगी। हद मान ली तेरी माँ तो। फिर के हो गया, है तो तू इसी घर की बहू। अरे, किसे रस्म में बूझी ना, फेरा के टाइम बूझी ना, बारात गई जब बूझी ना, बहू आई जब बूझी ना, आज के जाणा था? आज तो मुंह दिखाई है, कर लेगी आपे, मन्नै कोन्या इसी जरूरत देखण की। यार, रस्म नै तो नुए चाले जागी, ये बाहर भीतर के लोग आवेंगे, उनका आगे भी नू क्यों दिखाओ, म्हारी पाटत हो रही है। हाँ, तो शुरुआत किसने करी है? थारी माँ नै करी होगी। लोगां नै पहले ना बेरा पाट्या अक बड्डी बहू है, अर कुत्ते जितनी इज्जत कोनी इसकी घर में, तो मन्नै भी इसा म्ह बड़न की ना जरूरत, कोना चाहिए मन्नै इसा खानदान। इब तू भी नू करेगी, फिर तेरे में अर माँ में फर्क के रह जाएगा? घाट तू भी कोनी। एक या घूंट है ना, चा पीण बैठी थी तेरे गेल, माँ, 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 माँ। घणी माँ का बेटा नहीं बण रहा है, उस दिन कड़ै गई थी वा माँ, जब मारी तेरै लात? अरे मेरी बात सुण ले, कोई जरूरत कोनी तन्नै भी परली बड़ जाण की, तू जाके दिखा। मन्नै गलती कर दी, बरात में सिंगार दिया गेल, मखा ना कोई ना, भाई के गेल चल्या जागा, मन्नै थोड़ी बेरा था। मामा मेरा बण जाएगा तू तो जमा ए। छोटा भाई हो मेरा। हाँ तो के करूं, दुनिया के छोटे भाई, न्यारे कोन्या होंदे फेर। तो इब क्यों दिखाओ हो लोग? तेरी माँ रांड जीवै है ना, इतना दोनों भाइयां नै कोन्या कट्ठे रहण देवै। और कोई जरूरत कोनी है फालतू मूड़ै पड़न की, खुद की कदर खुदे घटाओगा। चाय पी ले और मन्नै भी पीण दे। चला मत जाइए, पहले बताऊं आदमी ना, उस गेल इसा करके आऊंगी, कुत्ते खां नै खीर। कदे वा घणी बण रही हो। रांड न्यारी पड़ी है, फिर भी सुकून नहीं। मेरे आदमी नै भड़काओगी आके। बस हो गया, ये चुप रह। जी, मैं नू कहवै थी, आज मुंह दिखाई है मेरी, तो माँ नै नू कही थी कुछ अच्छा सा पहर लिए। यो सूट किसा लागै है? किमे पहर ले तू। अच्छा कोनी? ना, यो तो बहुत सुथरा है, लेकिन तू किमे पहर ले, रहणी इसी है। समझ में आई बात? अरे ये के चोचले करया कर, धोरै आके बैठ गई, सुख शांति तै खाण देवे कि नहीं, दो मुंह। जी, किसी बात करो आप, आज न्यारी तो मैं हूँ कोना, सूं तो उसी, अर अब अपणा ब्याह हो गया, धणी बीर हाँ, थारे तै तो बूझूंगी मैं। क्यों, अरे क्यों लेणी मेरे तै सलाह तन्नै? तन्नै किसने दे दिया इतना हक? ठीक सै, बहू आ रही है, काम कर अपणा, सो, खा, पी, मौज कर। मेरे सर में दर्द करने की कोई जरूरत ना है। थम नू क्यों बोलण लाग रहे हो? थमनै जब मैं पसंद ना थी तो ब्याह तै पहले ही मना कर देते। तेरे तै मैंने कितनी बार कह रखी है, हाँ, मन्नै मना भी करी थी ब्याह तै पहली, लेकिन मेरी माँ है ना, उसने करम फोड़ दिए मेरे, पल्ला ला दी तू। और तेरे तै मैंने 70 बार समझा रखी है, सवेरे पहले इस मुंडे नै ठा के मेरे आगे ना आया कर। मेरा सारा दिन खराब जा है, नू अंधेरा अंधेरा रही जा सारा। तो घर में तो रहूंगी मैं, कित चली जाऊं बाहर? तो मेरे आगे ना आया कर ना। तन्नै बेरा मैं 9 बजे ड्यूटी पर जाऊंगा, 9 बजे तै पहले अपणे कौन कचोळा में लुकदी हांडी जाया करे। सही कहो हो, घर में होंदे हांदे भी लुकती हांडूं। अरे एक बात बताओ, चलो ठीक है थारी माँ नै गलती करी, फिर उसकी सजा मेरे तै क्यां नै देण लाग रहे हो? सजा तो तन्नै मिलेगी, तू सही सजा जोगी है तू। प्यार ना कर सकता तेरे तै कोई भी, समझ में आई बात? क्योंकि तेरे धोरै बैठण तै ना अजीब सा महसूस होगा, कोनी अच्छा कोनी लागे। ओसरी ना टपका हुआ, खड़ी हो ले। ये शांति तो दो मुंह चावल खा था, ये भी सरकण दी गेट तै तळै। नरी ए घोट हो रही सै। हवा ही ना चलती माँ। यो राम बरस जा ना, ठीक हो जावे। और एक काम कर इब, हो गए ब्याह के तो सारे रंग चा पूरे। इब तैयारी कर दे, 2-3 दिन हॉस्टल में चली जाऊंगी मैं। बेटा, तेरी +2 होई थी ना, जब बाहर लिकड़ी थी, साल 1.5 साल पाछे तेरा ब्याह कर दूंगी। ये थोड़े दिन मेरे धोरै भी रह ले, मेरा भी तो जी करदा होगा अपनी बेटी के लाड लड़ाण का। अच्छा, तन्नै मेरे तै पूछी है, मन्नै साल में ब्याह करणा है, 1.5 साल में? खुद ही सोच ली। बेटा, इसमें बूझण की के जरूरत सै, ये तो करणा ही सै, आज नहीं तो काल। माँ, मैं मेरी पढ़ाई ब्याह करण खातर थोड़ी पढ़ण लाग रही हूँ, मन्नै नौकरी लागणा है, इबे ब्याह ना कराऊं मैं। ये तो नौकरी भी कर लिए तू, नौकरी खातर कुण नाटै सै? कोई जरूरी थोड़ी ना है तू आड़े ही नौकरी करेगी। मैं तो इसा रिश्ता ढूंढूंगी मेरी बेटी खातर, जो क्याहे चीज की रोक टोक ना करे। हाँ, मन्नै बेरा है, मेरे तै किसी नौकरी करवाओगे, घर में बासण मंजवाओगे, वो भी बिना तनख्वाह के। पहले ही खोल करूंगी मैं इस बात की। मन्नै लाग रही है भूख, कुछ बणा दे मेरे खातर। अच्छा, भूख लाग रही है के तन्नै? हाँ। ठीक सै। पूनम है, ए पूनम है, चिंता ना करे तू। अर मेरी बात सुण, पढ़ाई के बाद नै किम्मे भी कर लिए तू, कोर्स कर लिए। हाँ माँ। बेटा, इसनै भूख लाग रही सै, किम्मे बढ़िया सा बणा दे जो या कहवै सै। रुक, रहण दे, इसके हाथ का खाऊंगी के मैं? के बेरा रोटी बणाते बणाते मैल गेर दे। मैं ना खाऊं, इन्हें भेज दे भीतर, उल्टी पड़न हो रही है मेरी देखते। बनाना है ना तो कुछ खुद बना दे। जीजी, मानू मेरा रंग सांवला है, पर एक बात बताओ, रंग कदे किसी का उतरता देख्या है के, जो थम नू कहण लाग री मेरा रंग उतर के रोटियां में आ जागा? घणी भोली बण के मत दिखावे मेरे तै, मन्नै बेरा है तू किसी की सै। जितनी बाहर तै काली है ना, उससे डबल भीतर तै काली है। अर तेरा तो के बेरा टपक भी जावे। चली जा भीतर। ठीक सै माँ, जै जीजी नै मेरे हाथ की रोटी ना खाणी ना, तो वो अपना आप बणा लेगी। वैसे भी आज मुंह दिखाई की रस्म है ना, मैं उसकी तैयारी कर ल्यूँ। मुंह दिखाई? ए, किमे गाम में बची कुची इज्जत छोड़ेगी के ना छोड़ेगी म्हारी? तेरा थोबड़ा दिखा के ना हमने बेइज्जती करवाणी सै। अर ऊं भी तेरे आए बाद तो हम मुंह दिखाण लायक रहे कोन रहे, मतलब ए कोन पड़ता मुंह दिखाई का तो। पर माँ, या तो रस्म होया करे। हाँ, या रस्म होया करे, लेकिन या रस्म रस्म आळा खातर होया करे, तेरे जिसी कलमुही खातर कोनी। मतलब थम या रस्म ना करवाओ? तू पागल हो रही सै के? एक बार तेरे दिमाग में फिट कोनी होंदी बात। अपने भाई के लिए सात फेरे दिवा के इस घर में बिठा रखी है ना, बहुत बड्डी बात है। चली जा भीतर, इस लायक भी ना थी तू। अरे तेरा लीपणा पोतना पूरा हो गया ना, घर के काम का लाग जाया कर। अरे तेरा बाप काम करण नै कोनी आवे। अरे इतनी तू हूर की परी भी कोन्या जो तेरे भीतर तै लावा टपकेगा। जा, चली जा। चल, मैं बनाऊंगी तेरे खातर, के खावेगी बता। ए माँ, इसकी शक्ल देख लिया ना, बस आड़े जी खराब हो गया मेरा तो, भूखे मरगी। हे, भूख नू ना मरया करे, खाए तै मरया करे। चल। मैं अपना ऑनलाइन ही मंगा लूंगी। इब ना मैं इसकी, इसने रसोई में पां टेक रखा होगा ना, इन्हें कह दिए रसोई में नहीं बड़ जागी दोबारा। ठीक सै, किमे मेरे खातर ही मंगा लिए तो फिर। ठीक सै। खोला भी इसी हरामखोर हो रही है, तीन टाइम गोबर करेगी, तीनों टाइम टालन आणा पड़े सै, ऊपर बैठ जा हरामजादी। क्या है, क्या सुर कोनी बेलखणी। या कुण आ रही इनकी बलाई में? इसी कुण सी है जो इब लग रह रही है, गई है ना? काजल तो इसी भली कोन्या, वा गोबर पानी का काम करणा है जे। आए, कौन सी है ये? हाँ जीजी। जीजी तो ठीक है, पिछाणती तो होगी मन्ने, जिठानी सूं तेरी। हाँ, हाँ, पिछाणूंगी क्यों कोना। अच्छा, मखा के बेरा, इसी है, सासू ना बताई हो अक भाई तेरा कोई जिठानी भी सै। ना, तू मन्ने नू बता, दो दिन तेरा ब्याह न होए, तू आड़े के करे है? जीजी, गोबर गेरण आई थी, माँ ने कही थी। ए, वा माँ तो जम्मा बेलखणी सै, उसमें इतनी अकल कोनी आई। ए, नई बहू तै एकली नू भी नहीं काढना चाहिए। उसके हाड़ पाट रहे, वा आपको आई अर तू भेज दी। जीजी, बहू का तो फर्ज रहवै घर के काम करना। अब ना तो दो दिन बाद, करना तो मन्ने ही है। ना, ये तो घणी ए भोली है, इसका तो कोई चंडाल आनी चाहिए थी किमे बहुआं के फर्ज कोन्या। इब तो फर्ज का नाम लेके सारा धंधा कला देगी इतने टेम तै पहले, अर पाछे करेगी रांड ने पूती। या कोन्या बेबे किसे की, ठीक है, किमे कोन्या, अपने काबू साचा कर ले, खा पी, अपने देह का ख्याल रख। ए जीजी, कोई बात ना, जिसी भी है, अर काम की के बात सै, काम तो करना ही सै। इस घर की बड्डी बहू सूं मैं, के मन्ने ना करया होगा यो काम? ओ इसके आए, इसका कोन्या। अरे बाहर हरामखोर, इसकी छोरी हो रही सवासण, उसने को भेज देने या बाहर। छोरी के काम करती अच्छी लागे सै, काल ने लोग बात बनावेंगे अक दो दो बहू का होते हुए छोरी काम करे। लोग तो बात नू भी बनवावे हैं, वे कटे पटे पहरा के उसने गाम के में लत्तेरिया हंडाण लग रही, खोल के खुले बाल, जब लोग बात ना बनाते। ए, कोई बात ना जीजी, आजकल सब पहरे है, क्यों रोका टोकी करया करो, जब माँ बाबू ही कुछ ना कहे तो। ए बेबे, गाम के भी कान कायदे होया करें, अर कपड़े तो मॉडर्न ना होया करे, कुण समझावण बेलखणियां ने, वेस्टर्न सुन कोई। कोई बात ना, थम नू ना कहा। छोड़ उनने तो, मेरी बात सुन, बलाई में तो मन्ने बोल लिया कर, अर उन्हें तो दिखाइए ना कोई, आ देख लेगी तो तन्ने भी तासेगी। ठीक सै, नू एकली ना आया कर। ठीक सै जीजी, आगे से आऊंगी ना, तन्ने बोल लूंगी। हाँ, अर मुंह में ढक के जाइए। ठीक सै, जा, आसान ना आऊंगी, दिखा, मुंह दिखाई दे के जाऊंगी तन्ने। ठीक सै जीजी। ठीक सै। हरिया कसूते भाग ले रही है, देख, ये दूसरी आई है, भी इसी शरीफ ली आई। कड़ै तै मिलो ही नहीं इसी बहू, मैं तो नू चाहूँ कोई इसी आवे, पहले दिन इस रांड की चोटी पाड़ के हाथ में देवे। रह गया मेरा तो सपना सपना है, किसे दिन मन्ने गोड्डा तले लेनी पड़ेगी, या नू ना सुधरे। हेलो, के मतलब है भाई कोनी? तम किसी चीज का ध्यान रख सको कि नहीं? ल्याऊं हार्ड कॉपी। अरे छोरा, कित जा सै? ऑफिस में जाऊंगा। रोटी तो खा ले फेर। देख, भूखा ही लिकड़ गया। के बन्नो भी ने तगाजे तै रोटी कोनी बना सके, इसना फैशन भावे सै। छोरा लिकड़ गया ना भूखा। ई भाई है कड़मुही अपना मुंह दिखाण खातर। जा लिया वो तो। ये भी इस गिलास ने, एक काम कर, मेरे माथे मार। ये क्या ते या और पड़ेगी। ध्यान तो रख्या कोनी जावै किसी चीज का, बखत तै तो उठ नहीं सकती, सोण नै पूरे पूरे घंटे चाहिए इसनै। ये भी ना, जल्दबाजी के चक्कर में घर तै भूखे तो गए ही, ऊपर तै अपना सामान भी भूल गए। एक काम करूँ हूँ, दो चार रोटी गरम सेक के टिफिन पैक करके ले जाऊँ हूँ और इनका सामान भी दे आऊँगी। ले जाई भीतर भर ले अपना जेद, चर लिया अच्छी तरिया। कड़े जाए छोरी? अरे ओ छोरा। हाँ। बन्नो के आगी, माँ नै भूल गया तू तो कती ए। अरे माँ, तन्नै कित भूलूं था मैं, बाजार में जाके आऊं हूँ। फिर थोड़ी देर बैठ जाया कर, या इस्से के पल्ले के बंधा रहेगा। मैं कित नै गांठ मार रही, खाद बीज लेण जाणा है। सांझ नै आके बैठूंगा माँ तेरे धोरै। पल्ले के, मेरे क्यां तै बंधण दे। बात बेटा, आंदे हाण चीज भी लेगी मेरे खातर। ना, अपणी झोली में तै ना काढे, मेरे पल्ले क्यां तै बंधण दे। तो फिर तू के पाछे तै ल्याई थी इसनै? मैं क्यों पाछे तै ल्याऊं थी? पाछे ल्याण के कर्म तेरे। फेर सै तो मेरी औलाद है। औलाद सै। बोले। ए माँ, बिना बात लड़न लागी ना तू। मैं न्यू कहूँ थी वो, मेरी माँ का फोन आया, न्यू बोली के बेटी त्योहार आवै है, सासू नै जगाया कर, सूट सिमवा दियो। न्यू बता दे कुण सा रंग का ल्याऊं सूट? के बात? म्हारे घर नै किमे सै कोनी, नंगी पुच्ची सूं के मैं? मन्नै खाण नहाण नै सारी चीज सै, तेरी माँ अर तेरे सूटां की भूखी कोनी मैं। साची बात कहूँ ना, इज्जत हजम कोन्या होती तेरे, ठीक सै? इज्जत चाहिए है मन्नै। और किसकी? इज्जत तन्नै उसे दिन तार दी जिस दिन न्यारी होई थी तू। अरे रहण दे। के हो गया रे? मेरी बेइज्जती कराण गई थी के? अर तेरी इतनी हिम्मत होगी, तू मेरी जासूसी करेगी? जी तै मार दूंगा, ना मेरे हाथ चढ़े। समझ में आगी बात? अरे के बात होगी छोरा, कित चली गई या? इससे तो बूझ ले माँ। के जासूसी कर ली मन्नै थारी? या तो आज थम पकड़े गए ना, जब न्यू बोलण लाग रहे हो। पकड़ा गया? हाँ बेबे, बता, खुद बताओगा या मन्नै बतानी पड़ेगी? तेरे तै जवाब देणा मैं जरूरी ना समझदा। कित तै जवाब देवेगा? जवाब है ही कोनी तेरे कने। मैं बताऊं हूँ माँ, थमने बेरा है यो ऑफिस में के करे है? गुलछर्रे उड़ाण जावे यो ऑफिस में, काम करण कोनी जाता। हे राम, आ देवर, तेरी माँ तो थी निर्भाग, तन्नै जमा ए शर्म नहीं, घर में तेरे बहू बैठी है अर बाहर तू हांड धक्के खांदा। अरे इन्हें के पूछे बेबे, ई का तो पूरा पूरा हाथ पावगा इन कर्म कांडां में। ए भाभी, रुक जा, या कड़मुई भी कम कोन्या। के लेण गई थी भाई के ऑफिस में, बता? अरे या के आग लगाण में कम सै? जड़ै आग लाग दी होगी ना, उड़ै पेट्रोल और छिड़क देगी या। चुप हो जा। तेरे बड्डे बेटे ने बोलण ना देती ना, बजा तू उसने भी दे। डट जा तू। मैं को लंका, तू चुप हो जा। आए, तू के गोबर खाण गई थी ओड़े? हांडे तू डग डग करती, घर का काम क्यां तै कोनी कर लेती तू? ओड़े मुंह ठा के गई है, बता। इब भी थमने मेरी गलती दिखे है, इसकी गलती कोनी दिखती। अरे मैं तो इसकी मेहर में गई थी, अक ले भूखा घर तै निकल्या है, जाकर रोटी दे आऊं। मैं इतना दिन तक थारी सुणती रही, पर मैं गलत थी। थम के कह्या करती, अक मैं काली हूँ, कम से कम थारी सेवा पाणी तो करया करती, कदे थारे सामने तो ना बोली। अर यो तो भीतर तै भी काला है, थम इसे की सपोर्ट करण लाग रही हो। छोड़, चीज मारेगा के इन्ना बोले। फालतू बोले। खड़ी खड़ी तमाशे देखे है, भीतर चली जा ने। मर ले। मेरे हाथ पां तोड़ दिए। जा। बस लेण दे, किसे का तो ढूंढ। आप बसा लेंगे हम, तू अपना राह लाग ले। हैं? अपने तो म्हारी हांडे, दूसरे गेल लाग रही है, किसे का ना बसण दे। चली जा छिपकली सी तू। क्या बड़न दी या? सारे सांपां की माँ सै या, पाड़ तिवाड़े या करवावै सै। सारा नाश करा धरा है इसका ए सै। वा बात तो ठीक सै, के करण लग रहा था तू ऑफिस में? मैं के करणा, तम के करो थे आड़े घर नै, या क्यों की भेजी थी मेरे गैल गैल, तम आड़े ना बैठे थे जब। हमने ना बेरा, कोए ढाण में तै लिकड़ गी या, हम तो भीतर रहां सां। ठीक सै माँ, इब मन्ने ना कोसो ना, ठीक सै, ये सारे करया धरया भी तेरा ए सै। जै इसी बन्नो ना ल्या के देवर ने, तो मैं भी ठीक ठाक रहूं। अरे भाई, जा तू, सारा लास्ट में आ गई, माँ पे फूट जा बम सा। अच्छी सोने की चैन पहरे हांडे सै अर बात मेरे पे मारे सै, एसी में खुद सोवे सै, गाड़ी में खुद हांडे सै, मन्ने बता कुण सी गलती कर दी? फिर या बन्नो तो देखण जोगी कोन्या, के कर ल्याई दहेज का? गांव गवांड में तो या ही दिखे है, यो तेरा दहेज कोनी दिखदा, दहेज ने ठा के हांडे के अपणी हाथां पे। ए ठीक सै, जो कर्मां में लिख्यो ना वाए आया करे, समझदे तो कोन्या थम मन्ने। अच्छे खातर करूँ सूं, भुंडी बन जाऊं सूं, और मैं तो सबके आगे, सारे मन्ने सुणा ल्यो तमी। भाई, कित तै ल्याऊं, सब पूछ ले फोन करके। कर रख्या है भाई फोन, मन्ने ही करया था, आया माया है। बता, के कदम ठाया सै बहू नै। न्यू कह्या करती सारी हाण के मेरा रंग काला सै, मेरा रंग काला सै। बहुत समझाया करती, हे बेटी, भगवान नै दो ए रंग बणाए सैं, पर ना, कोनी मान्या करती। मेरे बेटे का के राह घाट होगा, म्हारा तो घर उजड़ गया। यो के करया लाडो तन्नै? मेरे तै बता दिया एक बार, अर क्यूँ करया तन्नै यो? क्यूँ करया, क्यूँ करया न्यू? मौसा, इसने बेचारी ने कुछ ना करया, इसने तो सिर्फ इनका भला करया था। जो करया है ना, इसने करया, इसने मारी है या, अपणे आप तो ना मरी। ऑफिस तै कुटण लाग्या था घर तक, सारा गाम के बीच में कुटता ल्याया था यो। ये तू के बोलण लाग रही सै? हमेशा प्यार तै राख्या करता, माणस खाणी किते तो रुक जाया कर। प्यार तै राख्या करता? मौसा, इसके ऑफिस में जाके पूछ, किसे टींगरी गेल था यो, थ्या ग्या था इसका आज यो। देख किसे कुटता ल्याया था, या दे रही है सै। किसे झूठे झूठे इल्जाम लगावै सै। आज के दिन भी क्यों झूठ बोलण लाग रही भाभी? देख तो ले। सारे गाम नै बेरा है, धंधा करवाया करते, इसके हाथ की रोटी तक कोन्या खाया करते तमी, काली सै या तो। ना जी, इसी कोई बात कोन्या, या तो भड़कावै सै। अर इसी होंदी तो घर में बैठती, या तो न्यारी होके बैठी सै म्हारे घर तै। हाँ, तो मैं न्यारी ना होती तो मैं सूती पांती घणे साल पहले, हैं? के कमी छोड़ दी थी मन्नै? अर सब किमे भर दिया था तेरा। घेट में ताए ठोक राखे थे मन्नै धन में। अर तू जमा भी शर्म नहीं आई। अरे तू तो एक लुगाई थी, मन्नै न्यू तो बता दे तन्नै के चाहिए था। अगर मेरी जान मांगै, मेरी छोरी खातर मैं भी दे दूंगा। अर तन्नै आज मेरे आगे लुटा दिया। जी तो इसा करे तमनै जी तै मार दूं। न्यू सोच, तेरे भी छोरी सै ना, के बेरा इसनै किसा घर बार मिलेगा, किसा छोरा मिलेगा। जै तेरी आंखां आगे या न्यू लोटी पावैगी, तू के करेगी? मन्नै एक बार बता तो दे, के करेगी तू? फेर ना दहेज के लालची हो ना थम, थमनै तो बस पैसा चाहिए, टूम चाहिए, सोना चाहिए, गाड़ी चाहिए, बंगले चाहिए। इंसान की कोई कीमत कोनी थारी नजरां में। अरे के होया, रंग ए सांवला था, जो मन्नै भरया है थारा भोबा, वो इसे बात की मारी भरया था कि मेरी छोरी खुश रहे। अर तमनै के करया? मार दिया। अरे न्यू देखां, बिन भाई की भाण थी या, बिन माँ की बेटी थी। मेरे कलेजे तै पूछ के देख, मन्नै कितने लाडां तै पाली थी। मेरे खातर तो यो ए चांद का टुकड़ा था, अर तमनै आज यो ए डबो दिया। माफ कर दो बाबू। माफ कर दो, माफ कर दो। तेरे ऑफिस में तै पीटता ले, इसने भी माफी मांगी होगी ना, या भी गिड़गिड़ाई होगी थारे आगे, अक छोड़ दो मन्नै, छोड़ दो, बख्श दो मेरी जिंदगी। अरे थारी भूख नहीं मिटी थी, मेरे तै और कह दो, चाहे मैं अपणे आप नै बेच के दूंगा, थारी भूख मिटाऊंगा, पर ना, थमनै तो मारनी थी ना यार। आज थारा ऐसा काम कर दूंगा, थमनै देख के कोई न्यू करते आणी 100 बार सोचेगा, अक मैं किसे की बेटी नै मारूं सूं तो की ढाल मारूं। गलती होगी जी म्हारे तै बहुत बड़ी। गलती होगी? तू गलती कहवै है इसनै? अनजाणे में हो जा ना आदमी पै, वा गलती होया करे। इसने कदे मेरे तै न्यू नहीं बताई अक मेरे साथ, के बताऊं इब थारे तै। हम आपके पाँव पकड़ां जी। पर मेरे पायां कै हाथ लगाण की जरूरत कोनी। अर शुक्र सै या बेटी भी न्यारी होगी थारे तै, ना थम इसनै भी न्यूए मारो। हेलो, हाँ, राम राम जी। मैं नरसिंह बोल रहा हूँ जी, फोन ते। मेरी लड़की, इसकी सासू ने और मेरे जमाई ने, दोनों ने मिलके मारी। हाँ, इब दाग भी नहीं दिया और ना देण दूं। आ जाओ तुम जल्दी। न्यू ना करो जी, हम माफी मांगण लाग रहे हैं, मेरे छोरे की जिंदगी खराब हो जाएगी। अच्छा। मेरी छोरी कानी देखो। तेरी छोरी कानी देख के मैंने इसका नाम नहीं दिया। और तेरे छोरे की जिंदगी खराब हो जाएगी। इसकी जिंदगी कोन थी? इसके भी सपने होंगे ना। अक माछी दाम लाऊं, मेरे भी बालक होंगे, मैं भी लाड लडाऊंगी। मन्ने माँ का प्यार नहीं मिला, मेरे बालकां ते दूंगी, उठै पूर्ति करूंगी माँ के प्यार की। फिर थमने के करया? यो अंजाम दिया, यो अंजाम। अर भाई देखण यो रहे, थमने या वीडियो लास्ट तक देख ली होगी। म्हारा इसमें संदेश देने का बस यो ही था, रंग तो भाई दो ही हो दुनिया में, काला और भूरा, ठीक है। रंग का किमे कोना होंदा भाई, बालक के संस्कार देखने चाहिए, अक उसमें के संस्कार हैं, ठीक है। एक भूरा रंग हो निरा और उसमें संस्कार ना हो, दो धेले के भी चाटोगे भाई उस भूरा रंग ने। अरे काला अर संस्कारां ते भरया है वो, पूजा करो उस चीज की जिस बालक में संस्कार हो हैं। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।